बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं हूं उस्ताद अब्दुल गफ़ार। आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। दोस्तों, एक नए सबक के साथ आपकी खिदमत में। दोस्तों, आज हम सिंध टेक्स्ट बुक क्लास 6 में से सबक 23वां पढ़ेंगे, जिसका उन्वान है सुबह न आहे दूर साथी। आप दोस्तों से गुजारिश है, अगर आप चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, शेयर और अपनी कीमती राय से हमें ज़रूर आगाह करें। चलते हैं सबक को सिंधी में पढ़ने की तरफ। सबक 23 सुबह न आहे दूर साथी। सुबह न आहे दूर साथी, सुबह न आहे दूर। लंबी रात विहामी वेंदी, दुख जी आग उझामी वेंदी। आस न लाथी जे तो साथी, ऊंदह माई बाखूं फुटंदियूं। कारियूं रातियूं नेठ त खुटंदियूं, छो थो वञी वहलूर साथी, सुबह न आहे दूर। कारनि परदन मां प्रभातियूं, ओभर खां थियूं पाइनि झातियूं। सुबह थिए थो नूर वसे थो, रात थी पंहिंजो दम ॿुसाटे। ऊंदाहिनि जो हांव थो फाटे, ॼाणे लथा ही सूर साथी, सुबह न आहे दूर। ॾिस त शफ़क़ मां सुबह सुभाॻो, कर मोड़े निंड मां जाॻो। नूर जो पहिरियों पहिरियों किरणो, ऊंदाहिनि जो सीनो चीरे। वधंदो अचे थो धीरे धीरे, ॼाण वसे थो नूर साथी, सुबह न आहे दूर। हल त रफ़ीक़ खे जाॻायूं, सुबुह सां गॾिजी जोते जलायूं। मुंहिंजा साथी मुंहिंजा संगती, आओ त ॻायूं गीत सहर जा। अच त करियूं दुनिया में उजाला, छो थो पचाईं पूर साथी, सुबह न आहे दूर। तनवीर अब्बासी।